हमारा जिला में अइले तो औकात में रह सुन। हमारा जिला में अइले तो औकात में रह रे साला। यहाँ राइफल से खूंटा ठोकाला, का बुझाए राइफल से खूंटा ठोकाला। जिए के बाद जिंदगी तो अपना मुंह में मार ले ताला। राइफल से खूंटा ठोकाला। जिलवे रंगदारी में चर्चित बा, देश या विदेश ले परिचित बा। पता कल जाके आरा रंगदारी में चर्चित बा, देश या विदेश ले परिचित बा। सोशल मीडिया पर सगरो इहे बाटे हाला। यहाँ राइफल से खूंटा ठोकाला, राइफल से खूंटा ठोकाला। चल हट। यहाँ जनमेले बड़े बड़े वीर हो, रंगदारन के खींचल बा लकीर हो। वीर कुंवर सिंह धर दे हा बाबू। यहाँ जनमेले बड़े बड़े वीर हो, सोनू कहेला खींचल बा लकीर हो। संजू समझावस बैठ के जपत रह माला। यहाँ राइफल से खूंटा ठोकाला, राइफल से खूंटा ठोकाला। मनमानी ना चली है जा।